अमित शाह जी राजनांदगांव आ रहिस हे रमन सिंह के नामांकन रैली में, तो उल्टा लटका के सीधा करहूं किहिसे। जे सीधा आदमी तो उल्टा लटकाही, तो उल्टा लटका सीधा कैसे करही, मोला आज तक समझ नहीं। अउ कहिथे भ्रष्टाचारी मन ला उल्टा लटकाना है। हम कहेन सबसे बड़े भ्रष्टाचार तो तोर बगल में खड़े। रमन सिंह से बड़े भ्रष्टाचारी कोन दूसरा होही? चाउर ला वो खाइस, खदान ला वो लुटवाइस, धान ला वो लुटवाइस, गरीब के चाउर अउ साइकिल में कमीशन, टिफिन में कमीशन, जूता चप्पल में कमीशन, मोबाइल में कमीशन। अरे वो मोबाइल खरीदिस तेकर पैसा मैं पटवाया भाई, हमर सरकार आए के बाद ओमा कमीशन खा के चल। जेकर घर भी वो मोबाइल होही, जे रमन सिंह बांटे, वही आबे, आ जा भैया, तोर माला स्वागत कर देते हैं। लेकिन चेक करे लगही यार, एक दो है। भैया, चार्जिंग करते भ्रष्ट हो जाए। भ्रष्ट हो जाथे। अउ डब्बा अउ टिफिन।